एक गाना है जी बड़ा मशहूर, फौजी परदेसी, फौजी परदेसी, क्या गाना है सरस जी वो? फौजी परदेसी नौकरा, दिल लगदा निं मेरा ओ। कदूं औना छुट्टी रांझना, मेल होना तेरा मेरा ओ। कितना खूबसूरत गाना है। मेरे साथ हैं सरस भारती, बताने की या आपको इंट्रोड्यूस कराने की ज़रूरत नहीं है। सरस भारती का एक और गाना आया है अप्सरा, बहुत खूबसूरत गाना है, बहुत बेहतरीन वीडियो है। और आज सरस से मुलाकात हुई और मुलाकात जब हुई तो पहली गुजारिश यही कि आप सब लोगों के साथ सरस पहले एक लंबे वक्त के बाद जुड़ी है और मुझे भी एक लंबे वक्त के बाद मौका मिला है सरस का इंटरव्यू करने का। तो सरस, वो जो गाना है उसके कुछ बोल, क्योंकि मेरा बड़ा फेवरेट है और आप डुग्गर धरती की शान हैं। शान इसलिए है क्योंकि जिस खूबसूरती के साथ, जिस मोहब्बत के साथ और जिस लियाकत और जिस काबिलियत के साथ ये डुग्गर प्रदेश को पूरे भारतवर्ष में ही नहीं बल्कि अंतर्राष्ट्रीय स्तर पर भी इस समय रिप्रेजेंट कर रही हैं, उसकी कोई मिसाल नहीं मिलती। इनके पिताजी रोमालो राम एजुकेशन विभाग से ताल्लुक़ रखते हैं, लेकिन जिस प्यार और जिस मोहब्बत और जिस शिद्दत के साथ वो अपने डोगरा कल्चर को, डोगरा तहजीब को, गाने को, डोगरा नाच को जिस तरीके से वो दुनिया तक पहुंचा रहे हैं, ऐसा भी बहुत कम लोग करने वाले इस दुनिया में मिलते हैं। और जब ये बाप बेटी एक साथ होते हैं तो इनके संगम को देखकर आप लंबे वक्त तक जो है सिर्फ उस संगम की उस वीडियो में खो जाना चाहते हैं कि इतने प्यार से एक बाप और एक बेटी परफॉर्म कर रहे हैं और वो परफॉर्मेंस भी कमाल की होती है। सरस, सबसे पहले तो मुबारकबाद इस बात के लिए कि आप रुमालो राम की बेटी हैं, और दूसरी मुबारकबाद ये कि जिस तरीके से आपके पिताजी और आप इस डोगरा कल्चर को पूरी दुनिया में लेकर गए हो, ये इसकी कोई मिसाल नहीं मिलती। तो पहले ज़रा थोड़ा सा वो फौजी परदेसी। फौजी परदेसी। पैह्लें ते सर, तुं'दा दिल दी गैहराइयें कन्नै धन्नवाद कि तुस अपना कीमती वक्त कड्ढियै आए ओ। में तुं'दा बी तहे दिल कन्नै धन्नवाद करनी आं, पूरी टीम दा। इ'यां बी अज्ज गर्मी बड़ी ऐ, मती गर्मी ऐ, ते मती गर्मी होने दे कारण साढ़े कोल टैम बड़ा हा, असें टैम कड्ढियै आए दे। बहुत शुक्रिया सर। ते जि'यां तुसें फौजी परदेसी नौकरा ताईं डिमांड कीती ऐ कि सुनना ऐ, ते में व्यूअर्स गी बी आखना चाह्न्नी आं कि जे मते हारे कमेंट असें थल्लै पता केह् होंदे, "सरस भारती, तुगी इक्कै गीत आंदा ऐ, होर कोई गीत निं औंदा ऐ?" उ'नेंगी बी पता कि एह् गीत बड़ा फेवरेट गीत ऐ, तां लोक डिमांड करदे। जी, ते लैओ सनान लगी आं। फौजी परदेसी नौकरा, दिल लगदा निं मेरा हो, कदूं औना छुट्टी रांझना, हो कदूं औना छुट्टी रांझना, मेल होना तेरा मेरा हो। फौजी परदेसी नौकरा। ते मिगी लगदा सर, तुसें बी एह् गीत औंदा होना, फिर थुआढ़े कोला बी अस सुनना चाह्गे। नहीं, में ट्राई ते करी सकना, पर दिक्खो, गल्ल एह् ऐ कि इक ते एह् टैम इसलै गर्मी बड़ी ऐ, गर्मी बड़ी पवा दी, ठीक ऐ, ते कदें कोई चीज लैफ्ट ते कोई राइट जाना, ते बैटर ऐ कि तुस जेह्ड़ा पेश कीते दा इ'यो रैह्न दो। अच्छा, मुझे सरस सबसे पहले ये बताना कि ये जो आपकी नई एल्बम आ रही है, गाना आ रहा है अप्सरा, इसकी सबसे खूबसूरत बात क्या सिर्फ इसकी वीडियोग्राफी है या इसके बोल? मेरा ते मन्नना ऐ, जेल्लै कोई बी चीज बनदी ऐ और कलाकार ताईं ते हर इक चीज बहुत मायने रखदी ऐ। ओह्दे इक निक्के निक्के बोल कोला लेइयै, ओह्दे संगीत कोला लेइयै, ओह्दी वीडियो तक्कर। पर पब्लिक उप्पर ज्यादा डिपैंड करदा कि पब्लिक उस चीज गी कि'यां दिखदी ऐ, कि'यां पसंद करदी ऐ। केह् पता कुसै गी बोल ज्यादा शैल लग्गन, कुसै गी उं'दा संगीत ज्यादा शैल लग्गै जां कुसै गी ओह्दी वीडियो। पर असें कोशिश कीती दी ऐ कि सारियां चीजां अपना बैलेंस बनाइयै चलन ते फिर ओह् इक खूबसूरत गुलदस्ता असें थुआढ़े सामनै पेश करने दी कोशिश कीती दी ऐ। मिगी ते बोल बी शैल लगदे न, मिगी ते संगीत बी शैल लगदा ऐ ते मिगी सारें कोला बड्डी गल्ल कि वीडियो जेह्ड़ी असें कश्मीर जाइयै शूट कीती दी ऐ। डोगरी गीत गी असें कश्मीर कुत्थै शूट कीती ऐ? कश्मीर जाइयै शूट कीती। पक्की गल्ल ऐ? पक्की गल्ल ऐ जी। ते केह्ड़ी केह्ड़ी जगह शूट कीती ऐ? वैसे अस ज़्यादा लोकेशन उप्पर निं गे, अस गुलमर्ग गे और ज़्यादातर जो असें लोकेशंस यूज़ कीती दियां न, ओह् न डल लेक दियां और शिकारा उप्पर कुछ। और उत्थै साढ़े कन्नै इक वीर जी मिले, उं'दा नाम आशिक हा और उ'नें साढ़ी इन्नी सपोर्ट कीती ज़्यादातर। और उ'नेंगी एह् बी पता हा कि अस केह्ड़ा शाट कुत्थुआं लैगे ते शैल औना ऐ। मतलब उ'नेंगी इ'यां होंदा कि उत्थै इन्ना कम्म होंदा ऐ, उत्थै इन्ने ज़्यादा शूट्स होंदे न कि आम पब्लिक गी बी पता ऐ कि केह्ड़ी लोकेशन ज़्यादा यूज़ कीतियां जंदियां न और कित्थुआं दा शाट अस लैगे ते ओह् लोकेशन जेह्ड़ी उस सीन ताईं परफेक्ट होग। सबसे खूबसूरत बात ये कि जम्मू की हमारी बेटी कश्मीर गई और कश्मीर जाकर इस जम्मू की बेटी ने इस गाने को शूट किया है। तो एक बात यहाँ पर समझनी बहुत ज़्यादा ज़रूरी है कि अब इसके बाद सरस भारती को ये नहीं कहेंगे कि सरस भारती कश्मीर से हैं, यूँ कहा जाएगा जम्मू कश्मीर से हैं, लेकिन रहने वाली रामनगर की हैं और डुग्गर धरती की बेटी हैं। क्यों, सही कह रहा हूँ मैं? बिल्कुल, रामनगर दे बी पिच्छें मेरा ग्रां ऐ अमरोह, जित्थै में जन्म लेआ ऐ। ग्रां दा नांऽ बी बड़ा, में दिक्खेआ, सोह्ना नांऽ ऐ, अमरोह। अमरोह, अमर रहो, अमर रहो। ते अमरोह दे ग्रां, साढ़ा ग्रां दा नांऽ अमरोह ऐ। ते मेरे पिता श्री श्री रमालो राम जी, मेरी माता श्री श्रीमती कांता देवी जी, जो इस बेल्लै साढ़े ग्रां दियां सरपंच बी हैन। अस उं'दे आशीर्वाद कन्नै। तुस घर दे लोक किन्ने कम्म करदे ओ? थुआढ़े पिता जी ZDO बी, माता जी थुआढ़ी सरपंच। मिगी लग्गा दा जेह्ड़े रमालो राम होरें, उ'नें पूरा घर जेह्ड़ा एम्पावर करी ओड़े दा, सारियां कुड़ियां एम्पावर करी ओड़ी दी। दिक्खो, अज्ज अस कुतै बी पुज्जे दे आं ते उं'दी देन कन्नै, उं'दे आशीर्वाद कन्नै और उं'दी मेह्नत कन्नै अस इत्थै पुज्जे दे आं। और में रब्ब दे अग्गें जिन्ना बी शुकराना करगी, उन्ना घट्ट ऐ, की जे अज्ज असेंगी इन्ना तकर पुजाने आह्ले साढ़े मां प्यो न, साढ़े गुरु न और साढ़े बजुर्ग न। में अपनी दादी दी गल्ल करना चाह्गी, की जे असें दादी कोला बड़ियां चीजां सिक्खियां न। अस भाखां अज्ज बी उं'दे शा सुनने आं, डोगरी ब्याह् च गाए जाने आह्ले गीत अज्ज बी अस उं'दे शा सुनने आं। और ऐसे ठेठ जेल्लै ओह् गांदियां नी, दिल गी सकून थ्होंदा ऐ। फिर अस सोचने, एह् चीजां असेंगी की निं औंदियां, एह् चीजां लुप्त होआ करदियां न। पर साढ़े स्याने अज्ज बी उ'नेंगी ना सांभियै रक्खे दा ऐ। ते मिगी लगदा कि अज्ज साढ़े कोल इ'यै माध्यम ऐ कि अस उ'नें चीजें गी पब्लिक दे सामनै लेआई सकने आं। कहाँ तक ये आपका काम पहुँचा है यूट्यूब पर? इस वक्त कितने फॉलोअर्स हैं? फेसबुक पर लोग कितना प्यार दे रहे हैं? सारे डुग्गर वासियें दा तहे दिल कन्नै धन्नवाद। डुग्गर वासियें दे कन्नै कन्नै जिन्ने लोक बी असेंगी दिखदे न, और फेसबुक उप्पर बड़ी अच्छी रीच ऐ। मिगी लगदा कि इसलै 1.5 लक्ख फॉलोअर्स असेंगी फेसबुक उप्पर साढ़े कन्नै होई दे न, और इंस्टा उप्पर 1 लक्ख दे किश फॉलोअर्स ने। और साढ़ी यूट्यूब उप्पर दो चैनल ने, इक पापा हुंदे नाम दा, इक सरस भारती दे नाम दा। ते जेह्ड़ा अज्ज गीत आया अप्सरा, ओह् सरस भारती दे यूट्यूब चैनल उप्पर आया, जित्थै मिगी लगदा 21 जां 22 हजार साढ़े सब्सक्राइबर ने। और एह् थोह्ड़ी सारें दी देन ऐ, अस इक्कले कक्ख बी निं आं। जदूं तक तुस सारे साढ़े कन्नै नेईं जुड़गे ओ, तुस सारे अपना साथ नेईं देगे ओ, ते अस इक्कले कक्ख बी निं करी सकदे। लेकिन सरस, मैंने एक बड़ी अहम चीज़ ये देखी कि अगर आपका यूट्यूब पर सब्सक्राइबर ज़्यादा नहीं है, लेकिन आपकी वीडियो जो है मिलियंस में जा रही है, लोग वहाँ देख रहे हैं। हाँ, बिल्कुल, वीडियोज़, काफ़ी सारी ऐसी वीडियोज़ हैं। तुस डोगरी करो, तुसें केह् जरूरत? में उर्दू करा दा, मेरी मजबूरी ऐ। ते में चाह्न्नी तुस प्हाड़ी बोलो ते अ'ऊं डोगरी बोलां, ते मजा गै, सोआद गै बक्खरा आई सोआद आना, पर जेह्ड़ा दिक्खना उ'नें आखना, "पापा, केह् बोला दे तुस? असें कक्ख निं समझ आवा दा।" स्हेई आखेआ तुसें कि मतियां हारियां वीडियोज़ ऐसियां न जो मिलियंस, 2 मिलियंस क्रॉस करी दियां न, और सिर्फ जम्मू दे लोक तक्कर गै नेईं सीमित न, और हिमाचल दे मते लोक दिखदे न, और पंजाब दे मते लोक दिखदे न, और POK दे बड़े लोक दिखदे न। और बड़ी खुशी होंदी ऐ जेल्लै थल्लै कमेंट च लिखे दा होंदा ऐ कि अस उत्थुआं तुसेंगी दिक्खा 'रने आं, और असेंगी तुं'दी बेटी दे प्यो दी जोड़ी दिक्खियै असेंगी बड़ी खुशी होंदी ऐ। और मिगी लगदा कि जिंदगी दे सारें शा बड्डी मेह्नत, सारें शा बड्डा कॉम्प्लीमेंट ना थुआढ़े ताईं उ'ऐ होंदा ऐ जो पब्लिक तुसेंगी दिंदी ऐ। और जेल्लै कोई एह् गलांदा ऐ ना कि अस अपने बच्चें गी तुं'दे आंगर बनाना चाह्न्ने आं, मिगी लगदा कि उस कोला बद्ध तुसेंगी चाहिदा निं किश बी होंदा। अच्छा सरस, बहुत सारे लोग जो आपको देखते हैं, बड़ी बार मुझे ये कहते हैं कि सरस का एक रूप तो हमें पता है कि सरस बहुत अच्छा गाती है, लेकिन क्या सरस पढ़ती भी है? कोई पढ़ाई पढ़ूई भी सरस ने की हुई है? क्योंकि लोगों का परसेप्शन जो है, जो लोग गीतकार हैं, जो लोग संगीतकार हैं, उनको लेकर परसेप्शन लोगों के जहनों में ये कि यार, ये तो पढ़ते लिखते नहीं है ज़्यादा, बस ठीक है, गाना गुना इनको आता है तो उसी में ये लोग पूरी ज़िंदगी रियाज रियूज करने में लगे रहते हैं। लेकिन अब रुमालो राम जी जो है वो ZDO हैं, माता जी आपकी सरपंच हैं। अब सिर्फ थोड़ा सा ये कि पढ़ाई कहाँ पहुँची? में अगर अपनी पढ़ाई दी गल्ल करां, में पंजमीं तक्कर दी पढ़ाई अपने ग्रां अमरोह दा कीती दी ऐ। उसदे बाद में 12th जेह्ड़ी ऐ, 12वीं दी पढ़ाई में रामनगर हायर सकैंडरी स्कूल दा कीती दी ऐ। उसदे बाद में कालेज जेह्ड़ा ऐ, ग्रेजुएशन में GCW Gandhinagar college दा कीते दा ऐ। फिर में मास्टर्स कीती म्यूजिक च, ओह् बी में जम्मू यूनिवर्सिटी दा कीती दी ऐ। उसदे बाद में मास्टर्स कीती डोगरी च, ओह् बी में जम्मू यूनिवर्सिटी दा कीती दी ऐ। म्यूजिक च मेरा सैट क्वालीफाई ऐ ते में ऑल इंडिया रेडियो जम्मू च इक कैजुअल अनाउंसर दे तौर पर कम्म करा 'रनी आं। एह् थुआढ़ी क्वालिफिकेशन ऐ। अच्छा, मिगी एह् गल्ल सनाओ, जिसलै पैह्ली बारी जम्मू आना होआ, रामनगर तो तुस जम्मू पैह्ली बारी आए, ते कराए उप्पर इत्थै रौंह्दे हे जां कोई होर सिस्टम हा? दिक्खो, अजें बी अस जम्मू कराए उप्पर गै र'वा 'रने आं। जम्मू साढ़े कोल अपना घर निं ऐ। जेल्लै शुरुआती अस आए ते अस होस्टल रौंह्दे हे। मैनेज करना बड़ा मुश्किल ऐ कि घरै दी रुट्टियै दा सोआद बक्खरा गै होंदा हा, लेकिन होस्टल रेहियै ना तुस ऐसे इंसान बनी जंदे कि तुसेंगी कोई इंसान कुतै बी लेई जाग ना, तुस उत्थै एडजस्ट करी लैंदे ओ। तुसेंगी एडजस्ट करना औंदा ऐ, लेकिन जो होस्टल दी लाइफ ऐ ना, तुस चांह्दे कि ओह् परतियै तुसेंगी जीने दा मौका थ्होऐ। मिगी गांधी नगर कालेज ने बड़ा कुछ दित्ते दा ऐ। में शुरुआत गै अपनी कालेज दा कीती ऐ और उत्थै जाइयै में इक अपना ग्रुप बनाया, गीतड़ू ग्रुप। और उस बेल्लै में कालेज ना गीतड़ू गर्ल दे नाम कन्नै मशहूर ही, छत्तरी आह्ली कुड़ी दे नाम कन्नै मशहूर ही। ते जि'यां छत्तरी आह्ली कुड़ी दे नाम? ओह् केह्? और छतरी लेइयै अस डांस करने न, छतरी। अच्छा, बिल्कुल, हां। ठीक, ठीक, ठीक। ते ओह् उस नाम कन्नै मिगी बड़ा उत्थै कालेज च प्यार थ्होएआ। मेरे टीचर्स ने, मेरे म्यूजिक डिपार्टमेंट ने मिगी हर स्टेज उप्पर मौका दित्ता। और रब्ब दी मेह्र रेही, अपने गुरुएं दा आशीर्वाद रेहा, मां प्यो दा आशीर्वाद रेहा, ते अज्ज बस थोह्ड़ा मता किश करा 'रने आं। थोह्ड़ा मता किश करा नी आं, एह् थोह्ड़ा मता तुस नहीं करा दे, तुस बड़ा किश करा दे। अच्छा सरस, कोई ऐसी इंस्पिरेशन जो जहन में आती है कि ओह् इक्को ऐ, ओह् मेरे घर बैठे दे न, मेरे पिता श्री। और उ'नें असेंगी म्हेशां हत्थ पकड़ियै चलाया ऐ। ते अज्ज बी अस लग्गने कि अस उं'दे मुकाबले कदें निं पुज्जी सकने आं। अस घर बी आपूं आपस च भैनां गल्ल करने आं। मेरी बड्डी दीदी मेरे कन्नै बैठी दियां न, पूनम भारती। इं'दे कन्नै करने आं गल्ल। मेरे कन्नै बैठी दियां न, मेरे कोला बड्डी दीदी पूजा भारती, और ओह् बी साढ़े ताईं इक इंस्पिरेशन ने, की जे इस बेल्लै ओह् असिस्टेंट प्रोफेसर दे तौर पर बेसिकली सारा कुछ नहीं है जी, ये असल में ये है कि मैंने अपनी बहन का नाम ले लिया। नाम लेना बड़ा जरूरी है, घर जाके डांट ना पड़ जाए। पता केह्, सारें कोला निक्खर बद्ध ना मिगी गै पौंदी ऐ घर, की जे अ'ऊं कम्म सा ना बी करनी ऐ, ते फिर ओह् खानी पौंदी थोह्ड़ी करी निक्खर, फिर अ'ऊं शरीफ होइयै बेही नी जे हून मिगी कक्ख पता गै निं ऐ। पर हां, एह् जरूरी ऐ कि जे निक्की निक्की डोज तुसेंगी थ्होनी चाहिदी ऐ, नीचे एह् थ्होंदी रौह्गी ते तुसेंगी पता कि तुस इत्थै कुतै गलत ओ ते तुसें स्हेई रस्ते उप्पर चलना ऐ। ते मिगी लगदा ऐ कि, और अगर में कुड़ियें दी गल्ल करां, में वीमेंस दी गल्ल करां, बाबा साहेब डाक्टर भीमराव अंबेडकर जी दी गल्ल करां कि उं'दी बदौलत अज्ज अस पब्लिकली किश बी अपनी जुबान दा बोली सकने आं। और मेरा इ'यो मन्नना ऐ कि जि'यां अस कम्म करा 'रने आं और जि'यां अस अच्छी अच्छी लेडीज़ गी कम्म करदे दिक्खने आं, अस उं'दे कोला प्रेरणा लेई सकने आं, अस उं'दे कोला चीज़ां सिक्खी सकने आं। में तुसेंगी बहुत फालो करनी आं, में तुसेंगी बहुत दिक्खनी आं। और मिगी कोई अगर जम्मू च पुछदा ऐ कि तुसें कोई बैस्ट रिपोर्टर लगदा ऐ, ते ओह् सर मेरे कन्नै बैठे दे न। मिगी बड़ी खुशी होंदी ऐ और तुसेंगी दिक्खियै, कम्म दिक्खियै, जो तुं'दे बोलने दा अंदाज ऐ, ओह् दिलै गी छूंह्दा ऐ। और तुस कुसै कोला बी पुच्छी सकदे ओ, अगर मेरे फ्रेंड सर्कल च, कि क्या जो में गल्ल बोला नी, ओह् सच्च ऐ जां झूठ ऐ। कि पहली बार जी मेरी किसी ने तारीफ की है मुंह के ऊपर। वैसे मेरा ये मानना है कि आप जो काम करने के लिए आए, वो काम आप बहुत अच्छा कर रहे हैं। सरस बहुत खूबसूरत काम करती है। मैं लगभग पिछले 4 साल से लगातार सरस से जुड़ा हुआ हूँ और सबसे खूबसूरत बात इस बच्ची की ये है कि बहुत मेहनत करती है और इस डुग्गर धरती की शान है। इसकी वीडियो आई है अप्सरा। इस गाने को आपने प्यार देना है, मोहब्बत देनी है। यूट्यूब के ऊपर जाकर आपने इस गाने को सुनना है, शेयर करना है, लोगों के बीच में इस गाने को पहुंचाना है। ये बच्ची बहुत बहुत मेहनत करती है। मैं बड़ी बार जब इससे पूछता हूँ कि भाई, ये जो मेहनत कर रहे हो, ये कहीं कुछ, इस मेहनत से कुछ बन भी रहा है, तो जवाब में जो मिलता है कि भाई, खिदमत जो है वो बहुत बड़ी बात है। हम सेवा कर रहे हैं, सेवा भाव से जो सेवा हम कर रहे हैं अपनी धरती की, यही बहुत बड़ी चीज़ है। और इस सेवा से जो कुछ मिलता है, हमें उसमें आनंद आता है, तो ये अपने आप में बहुत बड़ी बात है। और गांव देहात के जो लोग होते हैं, उनका दिल वैसे ही बहुत बड़ा होता है। ये शीश महल, ये पैसा, ये दौलत, ये तमाम चीज़ें जो हैं, इन्हें एंटाइस नहीं करती, इससे इनको ज़्यादा हमदर्दी या दिलचस्पी नहीं होती। सरस, मैं अब आपको पूनम भारती से मिलाता हूँ, इनकी बड़ी बहन है। सबसे शुरुआत में सादगी और सिंपलिसिटी जम्मू संभाग के लोगों का गहना है। सादगी और सिंपलिसिटी जम्मू संभाग के लोगों का गहना है। बहुत बड़े लोग हैं, बहुत बड़ा नाम है। रमालो राम एक बहुत बड़ा नाम है, लेकिन उनकी सुपुत्री मेरे साथ हैं और जिस सादा लिबास में हैं, ये साफ तौर पे आपको ये बताता होगा कि इस धरती के लोग कैसे हैं। पूनम जी, बहन आपकी इतनी बड़ी स्टार है, इतना नाम है इसका, दुनिया जानती है इसको, ठीक है कि नहीं? गर्व होता है? सर, सारें कोला पैह्लें मेरी सारें गी नमस्ते ते थुआढ़ा बी बड़ा बड़ा शुक्रिया। सर, गर्व ते है गै कि मेरी निक्की भैन ऐ ते फैमिली च अगर कोई बी अच्छा कम्म करा दा होऐ ते खुशी ते होंदी गै सारें गी, पूरे परिवार गी, पूरे ग्रांऽ गी। ते बाकी ते मेरे पापा जेह्ड़े तुस जानदे ओ, श्री रुमालो राम होर, ते सारी फैमिली बहुत खुश होंदी ऐ जि'यां बी कोई लेकिन मैंने दो बहनों को तो गाते हुए सुना है, आपको कभी नहीं सुना, वो क्या वजह? सर, एक्चुअली मैं ना स्कूल टाइम पर गांदी ही, लेकिन उस तो बाद मैं आस्ता आस्ता फिर छड्डी ओड़ेआ, गाया नहीं। की छड्डिया, छड्डी ओड़े दा केह् गल्ल? आवाज बी इन्नी अच्छी नहीं है ते गाना इ'यां घर ते निक्का मुट्टा ते सारे गांदे नहीं, नहीं, आवाज अच्छी ना हो, ये तो सवाल ही पैदा नहीं होता। ये परिवार एक ही है, एक परिवार में। फिर वो ते होर बी ते बड़े निक्खर सारा बड्डा गैह्ना ऐ ना। ओह् सारें कोला बड्डी निक्खर जेह्ड़ी ना, ओह् निक्खर जरूरी होंदी। ओह् निक्खरने आह्ले इ'यै न साढ़े घर, सारें गी दाड़ा जेल्लै पौंदा ना, सारे चुप्प होइयै बेही जंदे न। अच्छा, ऐसा तो नहीं है कि सारा घर जो है वो पूनम भारती ने संभाल के रखा हुआ है? नेईं सर, दिक्खो ना, जिसलै बाकी बिजी होन ते कुछ चीजां संभालना बी पौंदियां न। ते बड्डा ऐ जेह्ड़ा, ते उस होर बी बड़ा हारा ध्यान रक्खना पौंदा ऐ। गर्व होता है इस बात पर, रोमालो राम आपके पिता हैं और सरस भारती आपकी बहन है। बिल्कुल सर, एह् ते अस उस रब्ब कोला बहुत शुक्रगुजार आं कि असें ऐसे घर बिच जन्म मिले दा ऐ जित्थै, मतलब, दस्सी निं सकदे आं कि उ'नें साढ़े आस्तै केह् कुछ निं कीता ऐ। ते अज्ज अस इ'यै आखने कि रब्बा, मतलब, सब कुछ तो ओह्दे दित्ते दा गै ऐ। सारा कुछ दिया हुआ है। अच्छा, अंत में सिर्फ आपसे कि ज़्यादा लंबा आपसे पूछूंगा कुछ नहीं, अंत में सिर्फ आपसे ये जानना चाहूँगा कि कहाँ देखना चाहती हैं अपनी बहन को? सर, एह् ते दिल दी जेह्ड़ी गल्ल ऐ कि हर कोई अपने फैमिली मैंबर गी इक अच्छी जगह दिक्खना चांह्दा, बड़ी उचाइयें उप्पर दिक्खना चांह्दा ऐ। ते एह् असें रब्ब दा इ'यै ऐ कि रब्ब अच्छी जगह उप्पर इ'नेंगी पजाए। ते अस ओह् ऐ सारे दी, मतलब, साढ़ी पूरी जेह्ड़ी मैह्नत ऐ, अच्छी मैह्नत करङन ते रब्ब ने कुतै ना कुतै इ'नेंगी अच्छी जगह उप्पर पजाना, एह् ते असेंगी बिल्कुल दिला कोला लगदा ऐ। ते सर, इक होर शुक्रिया एह् करना चाह्न्नी आं कि में जेल्लै घर दा आई रिलीजिंग फंक्शन उप्पर, ते मिगी निं पता हा कि मेरा थुआढ़े कन्नै इंटरव्यू होना ऐ। एक्चुअली फर्स्ट इंटरव्यू ऐ। और दूआ एह् कि मतलब थुआढ़ी रिपोर्टिंग सर इन्नी अच्छी ऐ कि में, मतलब, सोचा बी निं हा कि एह् हा कि कदें न कदें मीटिंग शायद होग ते रिपोर्टिंग होगी, लेकिन सच में सर तुस बहुत अच्छा कम्म करै ने। ते शुक्रिया थुआढ़ा कि मेरा फर्स्ट टाइम इंटरव्यू लैने आस्तै। शुक्रिया जी। मैंने ये आपको कहा कि बहुत सारे लोग पूछते हैं कि डुग्गर धरती में क्या है। मैंने आपको दो लफ्ज़ों में कहा कि सादगी इतनी ज़्यादा है जिसकी कोई इंतहा नहीं। ये बच्ची मेरी इस तरफ जो है, इसका नाम पूनम है, ये सरस भारती की बहन और रुमालो राम की बेटी है। अगर ये किसी और जगह, किसी और प्रदेश में या किसी और जगह पर यही परिवार होता तो शायद मैं इंटरव्यू कर रहा होता तो इंटरव्यू का अंदाज भी कुछ और होता और बोलने वालों का अंदाज भी कुछ और होता। लेकिन इस सादगी ने ही इस परिवार को उन ऊंचाइयों तक पहुंचाया है जिन ऊंचाइयों पर आज रुमालो राम और उनकी सुपुत्री हैं। अंत में सरस, आपसे, ये जो बहुत सारे आपको लोग देख रहे हैं, कोई एक खूबसूरत सा गीत तुम्हारी अपनी मर्जी का, मैं बिल्कुल नहीं बोलूँगा अप्सरा का गाओ, क्योंकि अप्सरा अभी एल्बम आई है, मैं नहीं चाहूँगा कि उसका कोई गीत गाओ। बेटर ये है कि लोगों को सुनने दो, तुम्हारी मर्जी है तो गा सकते हैं आप। मिगी लगदा कि अप्सरा बी सनाना चाहिदा ऐ। सनाई ओड़ो फिर। उसी दिक्खियै कि लोक पूरी वीडियो दिक्खने चली पौन, है ना? ते में सनान लगी आं। आ सज्जना बेजा नैन मिलाइए गल्लां करिए चार, तू मेरे मैं तेरे च बोलां, करी लै कोल करार। चल जम्मू शैह्र, ना ना लाई देर, हो चल जम्मू शैह्र, ना ना लाई देर। क्यों मिट्ठे बोल ना बोले, सुन जिंदुआ पे गल्ल दिल दी ना खोले, सुन जिंदुआ में जज्बात फरोले, सुन जिंदुआ हो। ते पूरा गीत सुनना ताईं तुसेंगी सरस भारती ऑफिशियल यूट्यूब चैनल उप्पर जाना पौना ते पूरा गीत दिक्खो, सारें कन्नै शेयर करो ते सुजैशन्स बी देई सकदे ओ अगर तुसेंगी कोई कमी लगदी ऐ कि अगली बारी असें होर केह् इंप्रूवमेंट करनी चाहिदी, ओह् बी तुं'दी राय अस जरूर दिखगे आं ते जरूर ओह्दे उप्पर अमल बी करगे आं। सरस, बहुत बहुत शुक्रिया। जब सरस गा रही थी तो सरस के चेहरे पर और उसके भावों में आपको साफ तौर पे नज़र आता होगा कि इसको अपने काम से, अपनी ज़ुबान से, अपने कल्चर से और अपनी धरती से कितना प्यार है। ये मैंने बहुत कम लोगों में देखा है कि जब आप गाते हैं तो गाते वक्त आपका चेहरा, आपका गला आपके चेहरे का साथ दे, आपका चेहरा, चेहरे पर आपकी आंखें आपकी ज़ुबान का साथ दें और आपके हाथ इस सब को कोऑर्डिनेट कर रहे हों। ये कमाल जो है, ये सरस भारती में ही देखने को मिलता है। इसलिए मैंने कहा कि जब आप अपने कल्चर, अपनी धरती से बेइंतहा और बेपनाह प्यार करते हैं तो वो आपके गाने में झलकता है। उम्मीद और तवक्का ये कि आप सरस को निराश नहीं करेंगे।